कै भाई बहन हे तुम? छह। छह भाई बहन। जंगल के बीच में भी ना सोना चांदी चलत हे और शायद यही रील और ये स्मार्टफोन के चलते आज बस्तर में नक्सलवाद के भी खात्मा होत हे, अइसे लगथे। शायद ये नशा नक्सलाइट मन ला भी हो गिस होही। ये छोटे छोटे बच्चा हे और ये सब के हाथ में स्मार्टफोन हे। एकमात्र यही नल हे और हमन घूमत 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 जंगल के रास्ते यहाँ पहुँचे हन। ये सेन्हा के लकड़ी हे, तेंदू भी मिले हुए हे एमा। मोर लइका हे का? अभी हो गए? हाँ। अरे, तोला देख के लगे नहीं। अच्छा, भालू यहाँ आथे? कभी देखे हो भालू? हाँ, आथे। अभी भालू के बच्चा हवय, बहुत दहशत हे। आखिर कब जंगल के लकड़ी कटाए ला खत्म होही, समझ में नहीं आए। हमेशा हमर गांव के रहइया मन, जंगल एरिया के रहइया मन और लोग बाग मन, जनजाति मन ये कथे कि हमर जल जंगल जमीन के लड़ाई हमला खुद करना है। लेकिन ये एक जंगल है, मोर पीछे में पहाड़ है और यहाँ से इतना सारा लकड़ी काट के आसपास के ग्रामीण मन एमेर रख दे हैं। और ये लकड़ी देखत हो, कितना बढ़िया लकड़ी है। ये सेन्हा के लकड़ी है, तेंदू भी मिले हुए है एमा। और ये लकड़ी ला जंगल के आसपास गांव में जो लोग बाग रथे, तेने मन जंगल के दोहन करथे, जंगल के वन के जेन जमीन है, ओखर कटाई करके खेत बनाना, ये सब काम करथे। विनाश कहीं ना कहीं हमन भी करत हन, एला हमला मानना चाहिए, समझना चाहिए। मैं आप ला दिल से बताऊं, मोला तो कहीं भी लकड़ी कटे हुए दिखथे तो मोला दुख होथे, चाहे एला जो भी काटे रहे, कोई भी काटे रहे, लेकिन जंगल धीरे धीरे अइसने अगर काटत रहो हमन, तो जंगल ज्यादा दिन बचे नहीं और शुद्ध हवा, शुद्ध वातावरण के उम्मीद करे ला हमला छोड़े ला परही। हमर आने वाला पीढ़ी बर हमन कुछ नहीं बनात हन, काबर कि जंगल पूरी तरीके से समाप्त हो जात हे धीरे धीरे। एक नजारा आप सामने में भी देख सकत हो। खैर, हमन तो वीडियो बनाए रहेन दूसर चीज के, लेकिन ये पहाड़ के किनारे में, ये गांव में हमन वीडियो बनाए रहेन डोंड़की में, तो ये लकड़ी दिख गिस तो मैं कहूँ एकरो वीडियो शूट कर लन। हालांकि हमन जात हन ये मोहल्ला डोंड़की, और ये गांव में का समस्या है, लोग बाग के का शिकायत है, तेन ला जा करके देखथन, और कितना सुख दुख है गांव के लोग बाग मन ला, चलो आप मन भी चल के देखो। डोंड़की म एकमात्र यही नल है। जेन मोहल्ला हमन पीछे आप मन ला दिखात रहेन, लगभग 1 किलोमीटर के दूर है, आधा कहत रहेन 1 किलोमीटर है। और हमन घूमत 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 जंगल के रास्ते यहाँ पहुँचे हन और ये एकमात्र नल है। तो वहाँ के मन ला भी पानी की जरूरत पड़ही 1 किलोमीटर दूर, तो यही नल ले ओमन पानी लेके जाथे और अपन गुजर बसर करथे। और यहाँ भी कुछ लोग बाग हैं, छोटे छोटे घर बने हुए हैं, ज्यादा जनसंख्या तो नहीं है यहाँ, लेकिन फिर भी चार पांच घर है ऐसे लगत है देखे में। अभी चल के देखथन कि यहाँ के घर मन कैसे हैं। और इतना जंगल में लोग बाग बसे हुए हैं, पीछे बस जस्ट पहाड़ ही है। और देखत हन यहाँ ग्रामीण मन के का स्थिति है, का हाल चाल है। एक बार भी घर है ना भैया अनुराग, वो डहर घलो है घर यार, वो कोई दूसर गांव है का? का देखत हा जी? का देखत हा? अरे दाद रे, एक दो, तू फोन रखे हस का यार? कौन गांव है यहाँ? गांव के। का नाम है गांव के? डोंड़की। डोंड़की नाम है। अच्छा, तुमन सब पढ़े जाथा कि नहीं जावा? पढ़े जाथा? अच्छा, कहाँ ले पढ़े जाथा तुमन? खूंटापारा। कितना दूर है खूंटापारा मेर ले? अच्छा, ये गांव के नाम? ये खूंटापारा है? कौन गांव है? कौन गांव है? दे आगू वाले कौन गांव है? वो डोंड़की च हे? अच्छा, एहू डोंड़की है? अच्छा, तो कहाँ पढ़े जात हो? खूंटापारा तुमन? अच्छा, तो आज कैसे नहीं गए हो? आज छुट्टी है। छुट्टी है आज? अब आंगनबाड़ी है कि नहीं यहाँ? हवय। कहाँ ला है? खूंटापारा में है। का का नाम हे तुम्हर मन के? मोर ज्योति नाम। ज्योति? वो कोन, तोर भाई हे? कै भाई बहिनी हे तुमन? छह। छह भाई बहिनी? छह भाई बहिनी? अच्छा, एमन कोन कोन हे एमन? ये हमर भाई हे, अउ ये हमर बहिनी हे। हाँ। वो दे, ये धरे हे तो। पानी ले जाथे तेन? हाँ। तोर दीदी हे? अच्छा, एमन कोन हे वो? दूसर के? हाँ? अगले गाँव के। दूसर गाँव के? हाँ। अच्छा, इहाँ के नो हे? जंगल के बीच में भी ना सोना चांदी चलत हे और ये स्मार्टफोन के नतीजा हे और शायद यही रील और ये स्मार्टफोन के चलते आज बस्तर में नक्सलवाद के भी खात्मा होत हे, अइसे लगथे, काबर कि ये जो नशा हे रील बनाए के और रील देखे के और स्मार्टफोन चलाए के, शायद ये नशा नक्सलाइट मन ला भी हो गिस होही, जेकर कारण नेटवर्क उंखर तक के पहुंचिस होही और नेटवर्क के माध्यम से बहुत से नक्सली मन पकड़े गिन होही और मारे गिन होही। ये केवल एक अनुमान हे, एमा कोई सत्यता नहीं हे, लेकिन कहीं ना कहीं ये रील और स्मार्टफोन के असर तो जरूर नक्सलवाद में भी फर्क पड़िस हे एखर चलते। देखो तो यहाँ ग्रामीण लइका मन सब स्मार्टफोन लेके बैठे, स्मार्टफोन लेके बैठे हे। जंगल के बीच में हे ये गांव डोड़की, और हमन कहत हन कि शहर के लइका मन स्मार्टफोन में व्यस्त हे करके, लेकिन आप मन देख सकत हो, ये छोटे छोटे बच्चा हे और ये सब के हाथ में स्मार्टफोन हे और सब रील्स देख देख के टाइम पास करत हे। और एकर कारण हे शिक्षा के अभाव। ज्यादातर रील्स देख देख के ही लइका मन के दिमाग खराब हे और रील के चक्कर में मोबाइल ला धरे चलत हे लइका मन। चलो देखथन ये गाँव ले। का नाम हे यार तोर? महेश। महेश नाम हे? कौन गाँव जाथस पढ़े ला? खूंटापारा। खूंटापारा जाथस? ए सामने गाँव का, ये डोड़की हे ना? हाँ, कि खूंटापारा ही हे? नहीं, डोड़की। डोड़की? ये कौन गाँव हे नोनी? ये डोड़की हे? कै घर के हे वो डहर? अच्छा, तीन चार घर। एक तो सामने में दिखत हे ये। ईंटा बनात हे, काखर में ईंटा बनात हे? हमर। अपने बर? हाँ। बड़े वाला ईंटा? बड़े वाला ईंटा बनात हे। हाँ। पढ़था कि नहीं तुमन? नहीं पढ़था। ते पढ़थस गुड़िया? हाँ, पढ़थे। कितने पढ़थस? आठवीं। आठवीं। कौन स्कूल में? बतरा स्कूल में? हाँ। अच्छा, अब ते छोड़ दे हे का? मोर लइका हे का? शादी हो गई? हाँ। अरे, तोला देख के लगे नहीं। मोर लइका हे क्या? अच्छा, कौन हे तोर लइका? ये वाले हे? हाँ। अच्छा, तो कहाँ होइस तोर शादी? अंबिकापुर। हाँ। तो अभी ससुराल में नहीं रहस का? नहीं, अलग अलग। अरे, काबर? इसलिए, मतलब, बिहाव के बिहाव करना। अरे, कै साल उम्र होत हे तोर? 25 साल। कै साल हो गया अलग तोला होत? 3 साल हो गए। अरे, उधर के ना पूछता हूँ, तुम्हारे घर कौन हरे? हमर घर? वो दे। ये सामने हरे ना? अच्छा। नल एके ठी हे हर? एमा गुजर हो जाथे? एक ठो पार हे ना? हाँ, हाँ। यहाँ सड़क वड़क कहाँ ती ले? यही माने आहे, यही सड़क हे। अरे, यहाँ सड़क कहाँ है भैया? सड़क तो नहीं है। बरसात में इतना मुश्किल हो जाथे ना घर ले निकलना जाना। अच्छा। सड़क तो उहें तक आहे। तो यहाँ सड़क तो बनना चाहिए। एक आध बार पंचायत में बोले हे कि नहीं, सड़क वड़क यहाँ बनवा कई बार बोल चुके हैं। तो का बोलथे ओमन? का बोलही ओमन? और किसान मन जमीन नहीं देथे। 4 साल पहले बोले रहे हम तो आज बने हे थोड़ा। अरे, किसान मन जमीन नहीं देथे यार, एती के। अच्छा, किसान ए जेन बीच में जेखर पड़थे जमीन, तेमन नहीं देथे। हाँ। उहाँ तक रोड आए हे, उहाँ तक। कहाँ पर ले आए हो तुमन? हाँ, इस वाले आए ना। यही वाले आए ना? तो उहाँ तक रोड आए हे, एती के किसान मन जमीन नहीं देथे हमन खेत ला। अच्छा। इहाँ तक रोड आए बा। हमन ला बरसात में ना बहुत मुश्किल हो जाथे, चावल वावल जैसे सोसाइटी से सोसाइटी ले लाना है। हाँ। अच्छा। तो बहुत मुश्किल हो जाथे हमन ला बरसात में। तो बाइक वाइक आ जाथे यहाँ तक के? बाइक नहीं आए बरसात समय, अभी आ जाथे। फिर पैदल मुड़ में लेके आथो चावल वावल? हाँ। लाइट उइट बराबर रथे यहाँ? उतना खास तो नहीं रहे, हमेशा गोल होत रथे। ये ओती के किसान मन रोड नहीं देथे, यहाँ एती ले आहे खूंटापारा ती ले। हाँ। तो खूंटापारा ती ले आधा तक रोड आहे स्कूल तक। अच्छा। ओती ले ऐसे रोड आए रहथे। यानी न ए डहर ले यहाँ आ पाथे, न उहाँ ले आ पाथे का? माने परेशानी आप मन, कै घर के हे यहाँ आप मन के? 14। यहाँ 14 घर हे? वो पार मिला के? हाँ। दोनों पारा में। तो ए पार का आप मन के पूरा परिवार है? अलग अलग है? एती सब भैया भाभी हैं। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, भैया भाभी, बड़े पापा, बड़े मम्मी। आ ये साइड के मन, एहू साइड के मन हवय। बीच जंगल में रहथा, डर नहीं लगे? नहीं, डर तो लगथे। जे समय बेर वेर फरथे ना, वो समय भालू वालू सब डरथे। अच्छा, भालू यहाँ आथे? आप कभी देखे हो भालू ले? हाँ। अरे। घुस जाते हैं। जब तेंदू है ना, तेंदू का पेड़, हाँ। ये देख रहे हो? हाँ। या तेंदू वेंदू फरता है तो आ जाते हैं इधर, घर के पास आ जाते हैं, बेर वेर फरता है तो। तो आप मन ला कभी नुकसान नहीं पहुंचिस का भालू वालू मन? नहीं, नुकसान हमन ला तो नहीं पहुंचिस, लेकिन हमर गांव के एक आदमी रहिस, वो दे ओकर ये हवय, शमशान घाट। अच्छा। ओकर आँख वाँख सब निकाल ले रहिस, खतम हो गया बेचारा। अच्छा। ये दे ओकर वो हवय। तो अभी भालू के डर है नहीं, आथे नहीं भालू अभी? आथे, अभी भालू के बच्चा हवय, बहुत दहशत फैले हवय। अच्छा। हाँ। तो आप मन फेर लइका मन एती खेलत रथे, आप मन मना करे करो ना। त दिन के नहीं आय। अच्छा। रात के जब शाम के 6 बजथे ना, त उतर जाथे एती। अच्छा। एती पूरा जंगल ही जंगल है ना भैया। हाँ। पूरा देखत हा आप मन, एहू ती जंगल है, एहू ती जंगल है, बीच में घर है। तो रात में फिर नहीं निकलत हो नहीं आप मन? 6 बजथे ओकर बाद घर से नहीं निकलन बाहर। ठीक। चितवा, भलुआ, एती सब चीज आथे। अच्छा, ठीक। का नाम है आप मन के? शीतल। सरपंच का कथे इहाँ रोड बनवाए बर? कभी बोले हो सरपंच ला? सरपंच ला तो कई बार बोल डारे हन, त उहें तक के रोड बनवाए हैं, अउ ओला बोलेन के पूरा तक के रोड बनवा दे, ऐसे करके। तो बोलिस के दूसरा जी ठेका लेही, ऐसे कहिके। ओतना तक के दूसरा जी ठेका ले रहिन हवय। हाँ। अउ ओती ला बोलिस के दूसरा जी ठेका लिही, ऐसे करके। काहे के वो बीचे बीच में नहीं बने है ना रोड, आए होइहा त देखे होइहा, है ना? वो तालाब करा ले यहाँ तक रोड बने है ना? ए साल बन सकत है बरसात के पहले? का पता है अब। तो ये रहिस गांव, डोंड़की कथे एला, बतरा पंचायत में आथे, पाली ब्लॉक में, कोरबा जिला के अंतर्गत। और ये गांव में पानी तो है, पानी की दिक्कत नहीं है, और बिजली के भी व्यवस्था है, लेकिन यहाँ परेशानी है तो सड़क के। यहाँ पैदल पैदल खेत के पार मेड़ होते हुए हमन आए हन और यहाँ पहुँचे हन। और इखर सबसे ज्यादा समस्या मतलब बरसात में होथे, काबर कि बाइक भी नहीं आवे, तो सिर में लेकर के अपन चावल, राशन सामग्री सब ला इमन लेकर के आते हैं। और अच्छा, बरसात में कोई के तबीयत खराब हो जात होही तो कैसे करथा आप मन? घर में इलाज करवाथन, डॉक्टर बुला के। डॉक्टर बुला के हो जाथे घर में इलाज? अब गरीब आदमी हन भैया, घर में तो सुई पानी लगवा लेथन, हॉस्पिटल तो नहीं ले जा सकन। ओतना कन तो पैसा भी नहीं है ना जे हॉस्पिटल लेगे के। नहीं तो सरकारी हॉस्पिटल में तो फ्री में इलाज होथे। सरकारी हॉस्पिटल नाम के है भैया, सब पैसा लेथे। मैं खुद जेचकी होए हूँ।